संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, कला जो हे ओकर कोई जगह नहीं होय। हमर छत्तीसगढ़ में हमन ला लगथे कि हमर आसपास जो हे हमर कला नहीं हे, कला हा जो बड़े-बड़े शहर में ही होथे, बट ऐसे नहीं हे संगवारी हो। कला के कोई भी जगह नहीं होय। हमर मन के बीच में ऐसे महान-महान कलाकार या आर्टिस्ट जो उपलब्ध हे, जेला हमन हा जान नहीं पान, समझ नहीं पान, ओकर बारे में हमन हा बात नहीं कर पान। त संगवारी हो, आज हमन अइसन बड़े आर्टिस्ट के पास बैठे हन, जे हा वर्तमान में कुरुद में रथे और जे हा अतना अच्छा पेंटिंग करथे, जेकर बर हमर मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ ओकर से भी बड़े-बड़े नेता मन हा, बड़े-बड़े सम्मानीय पुरुष मन हा ओकर कला के तारीफ करे हे। आओ हमन आज मिलाथन आप मन ला बसंत साहू जी से, जो अभी वर्तमान में कुरुद में रथे। जय जोहार भैया। जय जोहार भाई। भैया, हमन आप मन के पेंटिंग के वीडियो वगैरह देखे रहे हन, अउ का बोलथे, आपके बारे में बहुत सुने रहे हन, त हमन ह बिल्कुल आपसे मिले बर ही रायपुर से आए हन। आप मन जैसे पेंटिंग इतना अच्छा-अच्छा करथो, तो ये इंस्पिरेशन आप ला पहली से ही रहिस हे कि आप, मतलब, का बाद में शुरू करे बात ला? संगवारी भाई मन ला जय जोहार। मोर नाव बसंत साहू हे और मैं हा कुरुद धमतरी जिला में रहता हूँ। भाई, मैं पहली ले पेंटिंग नहीं करत रहे हूँ। मोर 1995 में एक घटना में मोर रीढ़ के हड्डी में चोट लग गे रिहिस। मैं एकर पहली इलेक्ट्रिशियन रहे हूँ, मोटर वाइंडिंग, सबमर्सिबल पंप बेचना मोर काम रहिस हे। मैं अपन काम करके घर वापस आत रहे हूँ, वैसने में एक दुर्घटना में मोर ये स्थिति हो गए। और सोचो कि मैं अब ऐसे स्थिति में मैं का कर सकता हूँ भगवान। तो कहीं न कहीं चित्रकारी मोर अंदर रहिस हे। बड़े-बड़े होर्डिंग पोस्टर वगैरह देखा हूँ तो मोला बड़ा अच्छा लगे, घंटों देखत रहा हूँ ओला। तो मोला लगिस कि मैं हा कुछ न कुछ तो करहूँच करके। तो पेन और कॉपी लेके मैं अभ्यास करना शुरू कर देंव। और करत करत अभ्यास के जड़ म तेहो सुजान, ये भाव ल लेके मैं हा रोज, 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 कई साल लग गए, 4-5 साल तो इसने प्रैक्टिस ही करत रहे हूँ। ओकर बाद सबसे पहले मैं हा गांधी जी की पेंटिंग बनाया तो मोर संगवारी मन ला बड़ा अच्छा लगिस और सबके भाव देखे खुशी के, ओकर पहली सब निराशाजनक भाव से देखे मोला, तो बड़ा दुख लगे। तो वहाँ से मोर यात्रा शुरू हो गई और करत हूँ पेंटिंग्स वगैरह। तो आप ये पेंटिंग की स्टार्ट, मतलब, आपके सब एक्सीडेंट कब होइस हे? 1995 में मोर एक्सीडेंट होय रहिस हे। हाँ। ओकर बाद पेंटिंग आप कब शुरू करे हो? 2 साल बाद जैसे व्हीलचेयर में बैठना शुरू करे हो ना, ओकर बाद शुरुआत कर देंव मैं। 2 साल तक आप बहुत डिप्रेशन में रहे हो उस समय? बहुत, बहुत तकलीफ का। डॉक्टर मन तो सिर्फ 24 घंटा रही हे ऐसे कि बोल दे रहिस हे, लेकिन डॉक्टर मन भगवान नो हे। सही बात है। और आज मैं हा 27 साल हो गए मोला ये जगह में बैठे बैठे। और यही अवस्था में मैं हा दिल्ली, बॉम्बे और लखनऊ बड़े-बड़े आर्ट गैलरी में मैं अपन पेंटिंग के प्रदर्शनी लगा चुके हूँ। संगवारी हो, आप मन ला डिस्प्ले में एकर मन, सर के पेंटिंग शो होवत होही। आप मन देखो कितना सुंदर-सुंदर पेंटिंग सर ह बना-बना के रखे हे, अउ एकर प्रदर्शनी भी होथे बीच-बीच में। आप मन देखत रहो बीच-बीच में एकर मन के पेंटिंग कितना सुंदर-सुंदर हे। सर, आप मन के, जब आप 2 साल के बाद आप ये डिप्रेशन से उभरे हो, ओकर बाद आप पेंटिंग शुरू करे हो, त अभी आप बहुत अव्वल दर्जे के कलाकार, मतलब आर्टिस्ट हो गए हो, त अभी आप ला का-का सम्मान मिले हे आप ला? मोला राज्यपाल से सम्मान मिल चुके हे, माननीय मुख्यमंत्री जी सम्मान करे हे। और अपन सबसे पहली जो मुख्यमंत्री रहिस अजीत जोगी, वो सम्मान करे रहिस हे। और अपन डॉक्टर रमन सिंह, पूर्व मुख्यमंत्री, वहू सम्मान करे रहिस हे। समय समय में जब भी मोला कहीं पर भी स्कूल में कोई कार्यक्रम रहथे, बुलाथे, मैं जाता हूँ, जैसे व्यवस्था बनथे, और वहाँ के लइका मन ला प्रोत्साहित करता हूँ कि भाई, जीवन बहुत कीमती है और हमर जो आत्मा है, ओकर स्वभाव है सिर्फ जीवन। निराशा जब भी आथे मनुष्य में, तो वो जीवन नो हे गा। हाँ, ये अतका तो मैं अपन जीवन के अनुभव से बोलहूँ मैं, हाँ। और निरंतर यात्रा चलत रहिथे। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, सर हा अभी पूरी तरह से, मतलब, बेड रेस्ट हे सर ला, अउ टोटली ओकर पैर नहीं चल पाए, हाथ भी हे जो बिल्कुल ना के समान हे, ओमा हाथ में लगा के ओहा पेंटिंग करथे। संगवारी हो, होथे का कि हमन ह थोड़ा बहुत हमर ऊपर कुछ विपत्ति आथे, त हमन ह भगवान ला कोसे लग जथन। लेकिन यहाँ पे देखे वाली बात हे कि सर के पास इतना विपत्ति होए के बाद भी भगवान ला सुमिरन करथे अउ भगवान ला लेके चलथे। कैसे सर? बिल्कुल। हमर एक एक क्षण ह। अउ एक चीज बताना चाहूँ कि आज जो भी हूँ मैं ह, जैसे भी हूँ, वो मोर माँ के सेवा के वजह से होगा। हमर छत्तीसगढ़ के महतारी ह बहुत कोमल और बहुत शर्मीली होथे, लेकिन ओकर अंदर अतना शक्ति होथे कि मोला ये अवस्था में भी वो आज बचा के रखे हवे। मैं जो भी करत हूँ आज, वही माँ के बदौलत हे। धन्य हे वो माता, जो कुछ बोल भी नहीं सके, लेकिन ओकर अंदर इतना शक्ति रहिथे। तो भाई मन ला चाहूँ कि वही माता मन के, बहिनी मन के सदा सम्मान करो भाई। ओकर से बढ़ के कुछ नहीं हो सकेगा। वो हमर जन्मदाता हे, हमन कभी भी ओकर जैसे बन ही नहीं सकन। तो भाई हो, कभी भी मन में काकरो प्रति दुर्भावना नहीं आना चाहिए गा। हमेशा सकारात्मक सोचो। सकारात्मक ऊर्जा में अतेक शक्ति हे, तो हर काम संभव हे जी। मोर फिंगर में पावर नहीं हे, फिर भी मैं हा वो आत्मबल से, काबर मोर माँ ह सेवा करके अतेक सुंदर रखे हाबे, तो मैं वो समय ल कैसे गुजारहूँ भगवान? तो मैं मेहनत करत रहता हूँ भाई। तो हर युवा ला चाहूँ कि आपके अंदर वो जो आग है, वो जो सूरज है, ओला पहचानो। एकदम से कोनो ल नहीं मिल जाएगा। ये जीवन तपस्या है। कभी भी हिम्मत मत हारो कि मोर काम कोई कुछ करत नहीं है। दूसरा ल दोष देना बेकार है जी। अपन मेहनत करो और निश्चित रूप से तोर अंदर जो प्रतिभा के सुगंध है ना, वो एक ना एक दिन पूरा दुनिया में फैलही। आज मोर पेंटिंग के प्रदर्शनी अमेरिका में होथे, ऑस्ट्रेलिया में होथे, बहुत जगह होथे, लेकिन मोला बहुत खुशी मिलथे जी। मैं घर में हूँ, लेकिन मोर काम बाहर चले गए हैं। ये सबसे बड़ी बात है भाई। काबर प्रतिभा कभी नहीं रुक सकेगा, कोई नहीं रोक सके वाला। कोनो ल दोष दे बजाय ना, अपन आप ल खुद देखो और मेहनत करते रहो भाई। हमेशा साधारण इंसान बने रहो। मैं बहुत साधारण इंसान हूँ और निराशा से देखूँ तो मोर से गरीब कोई नहीं होही, लेकिन मैं जब अपन अंतरात्मा ल देखथों ना, तो हर आदमी अपन आप में पूर्ण हे गा। तो पूर्णता ल खोजो अपन अंदर और मेहनत करते रहो भाई। भैया, जैसे कि मैं सुने हों कि आप मन अभी जो लइका मन ह अपन कला ला निखारना चाहथे, उकर मन बर भी आप कुछ करत हो, तो ओकर बारे में थोड़ा बतावा। मैं बसंत फाउंडेशन के नाम से संस्था बनाए हूँ, जेमे लइका मन निःशुल्क सीखथे। पेंटिंग हे, रंगोली हे, और मोर पास अउ कलाकार मन आथे कि हमू मन कुछ करन का भैया, ऐसे कहिके। तो सब ला मैं मौका देथों। बस्तर जब भी जाए के मौका मिलथे तो मैं जाता हूँ मैं। और वहाँ बहुत से ऐसे प्रतिभावान बच्चा मन हे जो मोर से जुड़ के काम करना चाहते हैं। तो आप ला एक निवेदन करूँ भाई हो कि मोर जो संस्था है ओला प्रमोशन दो, ओमे जितना हो सके आप मदद करो, ताकि आपके जो धन है वो सही जगह लगे और भी बच्चा मन ला सीखे के मौका मिले भाई। संगवारी हो, एमा आप मन ला बता देवन कि जैसे कि अगर आप मन ह इस संस्था ला पैसा देवत हो, त ये ह हमर छत्तीसगढ़ में जेन जेन आर्ट जो में निखरना चाहथे लइका मन, ओमन निःशुल्क में प्रशिक्षण लेके अपन आप ला आगे बढ़ा सकथे, ये कला में अपन प्रतिभा ला आगे निखार सकथे। सर, आप एकर बाद जैसे कि जो नया जो आर्टिस्ट रथे, जेमन आगे बढ़ना चाहथे, ओमन ला आप का सजेशन दो, अपन साइड से का कहो? बिल्कुल लगन के साथ मेहनत करते रहो, आपके जो काम है वो दिनों दिन निखरते जाही और माँ सरस्वती आपके अंदर विराजमान होही और निश्चित रूप से आपके काम के पहचान होही। सर, एकर सरकार ह तो आप ला बहुत सम्मान दे हे, का आप ला वित्तीय सहायता भी दे हे? अभी तक सरकार से ऐसे कोई खास मदद नहीं मिले भाई, लेकिन मैं सरकार से चाहूँ कि ऐसे बहुत से दिव्यांग है, प्रतिभावान है, कोई 40 परसेंट है, कोई 30 परसेंट है, है ना, बहुत बीच बीच में हताश होके अपन आप ला त्यागे के कोशिश करथे, तो ओकर मन के लिए ओकर स्थिति अनुसार ओला रोजगार दिए जाए। और मैं तो अपन तरफ से मेहनत करते हूँ, लेकिन समाज कल्याण विभाग से मोर अनुरोध है कि विशेष रूप से ध्यान दे। काबर कभू कभू अधिकारी मन के व्यवहार और बात ला देख के ना, जो हितग्राही रहथे, ओमन घबरा जथे। ओमन ला संवेदनशील होए के आवश्यकता है, ताकि ओमन ठीक से बात कर सके, अपन समस्या ला बता सके। तो विशेष रूप से आप ला ध्यान दे के आवश्यकता है। सर, जैसे कि अभी तो ये सब बात हो गई, आप अभी सरकार ले या फिर पब्लिक ले आप का अनुरोध करहू अपन साइड से? मैं सरकार ला एक चीज़ बताना चाहता हूँ कि ये जो हमर पेंटिंग्स है, ये दिल्ली बॉम्बे में हमन ला मंच के प्रदान के आवश्यकता है। बहुत से ऐसे कलाकार हैं जिमन अपन अपन क्षेत्र में काम करत है, तो एकर लिए सरकार के पास कोई व्यवस्था है नहीं। मोर काम सैकड़ों हजारों में पड़े हवे। ओला आप मन से निवेदन है कि पर्यटन विभाग में, संस्कृति विभाग में खरीद के लगाया जाए, ताकि मैं अपन काम ला और ज़्यादा अच्छा से कर सकूँ। ये मोर सरकार से एक अनुरोध है, निवेदन है। जैसे कि संगवारी हो, आप मन देखे हो कि भैया इतना सुंदर सुंदर पेंटिंग करथे, इतना प्रतिभावान है, बट हमन ला, भैया ला मंच के एक रिक्वायरमेंट है, जो कि अभी भी, जैसे कि हमन देखा जाए तो हमर छत्तीसगढ़ में ना प्रतिभा के कोई कमी नहीं है। नान नान जो गांव है, नान नान जो मोहल्ला है, वो में भी बहुत बड़े बड़े प्रतिभा जन्म लेथे। त संगवारी हो, आप मन कुछु चीज़ में घबराओ मत, अपन प्रतिभा ला हमेशा आगे बढ़ाए के कोशिश करो। जैसे कि आप मन सर के वीडियो देखे हो, आप मन ला अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करहू। अगर अइसने वीडियो मन बर हमर चैनल